बात करबो सीपत के। सीपत के बहुत ही हंसमुख अउ मिलनसार जवान प्रमोद वर्मा के जांजगीर सड़क हादसा म मौत हो गइस। जइसे ही ये खबर सीपत म पता चलिस, त पूरा गांव म शोक के लहर फैल गइस। जानकारी के अनुसार, बटालियन के गणना होए के बाद जवान प्रमोद वर्मा ह अपन साथी मन लंग बाहिर निकलत रहिस। ओही बेरा बुलेरो ह लापरवाही पूर्वक चलात हुए प्रमोद वर्मा ला अपन चपेट म ले लिस। एकर बाद पूरा राजकीय सम्मान के साथ जवान ला सीपत लाए गइस। जवान प्रमोद वर्मा ला भी शहीद विनोद कौशिक के तरह ही गांव वाला मन पूरा सम्मान दिस। अंतिम संस्कार म हजारों के संख्या म समाज के प्रमुख, जनप्रतिनिधि अउ ग्रामवासी मन उपस्थित रहिन।